कारण की बात कोनी, पहली इज्जत जीत्योड़ो है म्हारे गांव सूं, बोलो सूं, वोटां सूं। हाँ। लेकिन काम तो कोनी करायोड़ो वां। के करायो? क्यूं कोनी करायो? के करायो? क्यूं कोनी करायो म्हारे गांव? मैं सीधी सी बात है, हाँ। अब कोई के समझ में कोनी आई, करां के। अच्छा। दो जाट आगा, एक ब्राह्मण आगो, अच्छा। और एक वो पहले सूं है ही भाई, न्यू है ही। वो तो विधायक है। विधायक है। तो अब करे के, सो घोळ मतोळ होगो, वो लोगों का समझ में आ री कोनी के करां। जाटां की सारां की आ ई सोच है। मैं तहसील का की बताऊं। तो जाट टिपिकल दो बंट रहा, दो जगह कोनी जाओगा के? ना, जका रिश्तेदारी खास, बस तो जाएंगे। अच्छा, और बाकी का देख रहा है? हाँ, बाकी का देख बाकी सोचेगा। हाँ। गहलोत की स्कीम तो म्हे तो एक ही सही कोनी मानां, वो तो के है, वो गहलोत आवे घर सूं दे दे, ऐ जनता का पीसा जनता दे, बिना मतलब की। जाट देखेंगे भाई, जाट ने काढां तो जाट ने कठी काढें, दो खड़्या ही, दो नीसरे कोनी। तो एक बार 13 में काढ्यो जाट ने, के होयो वो जाट ने, कितो काम करे हो? गहलोत का आगे हाथ जोड़ां पर म्हारा। कयां? मन कोनी चोखो लागे। दो जाट खड़्या होगा, जाट भरमित ही कि किन दां कुण छे ने। तो दो के लेण खड़्या करां, एक ही राख देता जको बी कन चल्या जाता। म्हाने तो बीजेपी को लागे भाई। बीजेपी में कीको? सरवण को? सरवण चौधरी को। तो के लागे है सरवण नयो नाम है, नयो चेहरो है, किता के ले लेगो? बीजेपी को भगवा हो, लेकिन टक्कर तो बीके भी भगतूं में तो बीके मां टक्कर बीके भी, मैं तो माहौल बताऊं गांव को ही हिसाब से, मतलब ज्यादा कांग्रेस को माहौल ज्यादा। नमस्कार, मेरा नाम है अभिषेक जाखड़ और आप देख रहे हैं आरजे टीवी 24। जैसा कि आप सभी को पता है, प्रदेश में चुनावी रंग में लोग रंग चुके हैं और इसी को जानने के लिए हम निकल पड़े हैं गांव देहात, ढाणी ढाणी, जगह जगह। इस वक्त मैं मौजूद हूं सीकर जिले की फतेहपुर विधानसभा क्षेत्र में, जहां से मौजूदा विधायक हैं हाकम अली खां। वहीं पर भाजपा ने दांव खेला है सरवण चौधरी पर, तो जेजेपी का झंडा लेकर आए हैं नंद किशोर महरिया। अब ये देखना दिलचस्प होगा कि यहाँ पे जनता जनार्दन 2023 के चुनाव में किसके नाम पर मोहर लगाती है। और वहीं पर गांव के लोगों से जानते हैं कि पिछले 5 साल में मौजूदा विधायक ने क्या काम करवाया है। ग्यांग्यासर गांव में मैं इस वक्त मौजूद हूं, काफ़ी लोग बैठे हैं, जानते हैं। बाबा राम राम। राम राम। के नाम है? भागीरथ। के लागे भागीरथ जी, विधायक कितो काम करवायो है? काम तो देखो, होवे जको थोड़ो बहुत तो करवाया, मैं तुताल तो कोई के काम करवाया, कोई कोनी करवायो। 5 साल में की नहीं कराया, फिर के कराओ? हाँ, अब कराया। तो अब एक लास्ट में एक सड़क का वो के कोई काम आ जाओ थे भी अठे से आ जाओ ध्यान। आओ थोड़ा सा नेड़े आओ ध्यान। काम तो बोळो करा दिया। जी हाँ, के करवायो है? लंबास में भी कराए, दो है, रोड करा दी, काम तो बहुत करा दिया अभी 5 साल। अच्छा। बहुत ज्यादा। तो के लागे इबके गांव में के माहौल है? मतलब तीनां के मायने कुण सो की टक्कर है? माहौल तो मतलब ज्यादा कांग्रेस की टक्कर है ज्यादा। तो थे भगवा तो पहर राख्यो, बीजेपी। लेकिन बीजेपी को भगवा हो, लेकिन टक्कर तो बीके भी भगतूं में तो बीके मां टक्कर बीके भी, मैं तो माहौल बताऊं गांव को ही हिसाब से, मतलब ज्यादा कांग्रेस को माहौल ज्यादा है। कांग्रेस को है। थाने के लागे? म्हाने तो बीजेपी को लागे भाई। बीजेपी में कीको? सरवण को? सरवण चौधरी को। तो के लागे है सरवण नयो नाम है, नयो चेहरो है, किता के ले लेगो? नहीं, ओ मधु खड़े हो गयो, नहीं तो हो ही जीत में भाया, अब के, अब बीजेपी का तीन हो गया। तीसरो कौन सो? महरियो? अब महरियो बीजेपी का तोड़सी। तोड़सी। वो भी बीजेपी को, वो भी बीजेपी को, तीनों बीजेपी का ही हो गया। तीनों बीजेपी का ही हो गया। थे बताओ। हैं? थे यहाँ कांग्रेस का बता रहे हो, कांग्रेस को क्या, के कारण है? कारण है, काम भी करे, मतलब काम भी ज्यादा, मतलब बीकी तरफ ही है, बात है। अच्छा। ज्यादा बात आ सुणा, जदी मैं तो भगती करां, बी हिसाब से बेरो पड़े, मैं आ मार्केट भी आवन जाऊं। अच्छा, ताऊ जी, थे भी कई चुनाव देख्या, थोड़ा सा पग नीचे करो, आप बतलाओ 2 मिनट। थे भी कई चुनाव देख्या है, के लागे अब की बार राज बदलेगो या रिवाज? देखो, इतने दिना तो कांग्रेस को कोनी हो जोर। अच्छा। पण आ एक सड़क है नी, जो फतेहपुर जा 3 किलोमीटर। हाँ। आ बनाने के लिए पैसा दे दिया अभी। अच्छा। जिसूं हरिजनां का वोट बन गया 300, 400। अच्छा। क्यों गांव में कांग्रेस ही मका दे, इसलिए वो थोड़ा स्लो रहे। ए तो सरवण की बतावे है। सरवण ने कोई कोनी। सरवण का दो लिहाज ही। हाँ। के लोग आ सोच रहे हैं कि ऐन टाइम पर देखांगा। हाँ। के सरवण ने द्यां या महरिया ने, हाकम हालणो चाहिए। अच्छा। आ सोच है। और जाटां की सारां की आ ई सोच है। मैं तहसील का की बताऊं। तो जाट टिपिकल दो बंट रहा, दो जगह कोनी जाओगा के? ना, जका रिश्तेदारी खास, वे तो जाएगा। अच्छा, और बाकी का देख रहा है? हाँ, बाकी का देख बाकी सोचेगा? हाँ। हाँ, अंकल जी, या भी, इयां को भी की है कि मतलब ये जीतण वाले कानी, फिर लास्ट में जीतण वाले कानी घेरे लोग। अच्छा। टाइम तो नहीं लगा, लगा। हाँ, ये। हाँ, सही है। अच्छा, एक चीज और बताओ, गहलोत की स्कीमां है जो कि मतलब चिरंजीवी, महंगाई राहत के, बे किसी के हैं? गहलोत की स्कीम तो म्हे तो एक ही सही कोनी मानां। वो तो के है, वो गहलोत आवे घर सूं दे दे, ऐ जनता का पीसा जनता में दे, बिना मतलब की कोई, एक बार वो राजीव गांधी, राजीव गांधी लड़को वो के है? राहुल है। राहुल करियो के जी तो 70,000 देंगा, ये करने से थोड़ी देगो। वो 7 दिन रो के, 10 दिन रो। वो 10 लाख वालो करियो ना एक बार। के करियो? वो 10 लाख को किसानां को करियो, कीजा माफ होयो, तुरते ताई तुरते होयो तो कोनी। हाँ, ये। हाँ। अठीने और भी बैठे हैं। अंकल जी, राम राम। मैं तो गांव में रहा कोनी, मालका कठे रहो तो? गांव की राजनीति को बेरो भी कोनी। तो कठे रहो? मैं बाहर रहूं। बाहर रहो तो इबका चुनाव चटरस खातर तो नहीं आया हो? आन टाइम हो आ गया। चुनाव चटरस खातर, चुनाव आ ना कहे चटरस। आयो तो शादी कारणूं, अब सामने चुनाव आ रहे हैं। हाँ, ये। ते बता दे तो अंकल जी, थारो के मन का है? देखो, माहौल तो लट्टोपट्टी को ही माहौल है। हाँ। और ज्यादा खास बात कोनी के भाई, ओ थारो कांग्रेस को माहौल है जचेड़ो, वो तो है ही है। बाकी टक्कर बीजेपी की, कांग्रेस की है। तो म्हारी और? म्हारी कोई जा कोनी। की कोना? ना, ना। कयां? कयां बाबा, कयां, के कारण है? कारण की बात कोनी, पहली इज्जत जीतेड़ो है म्हारी, म्हारे गांव सूं, बोलो सूं, वोटां सूं। हाँ। लेकिन काम तो कोनी करायोड़ो। के करायो? क्यूं कोनी करायो? के करायो? क्यूं कोनी करायो म्हारे गांव? हाँ, की कोनी चाल्यो? निर्दलीय विधायक हो, हाँ, तो बीजेपी को ही हो भाई, हाँ, निर्दलीय जीत निर्दलीय जीत्या, जितायो बिन में। हाँ। यो आकी कोनी चाल्यो? आकी कोनी चाल्यो? आकी कोनी संभाल्यो? आकी ये कोनी। बाबा, सही बताओ, ये म्हारी आयो कोनी आयो? हाँ, मैं को कोनी आयो भाई, पण मन के वोट, मन तो छोरा कसी बटे गए सु। तो अब काले छोरा कटाओ कहाँ है? मन कोनी बेरो, बस छोरा गए सी, कटे गए सी। भाई, गए सी, वोट नहीं है। हाँ, ते बताओ, थे भी बठीने बैठे हो, कई दूर बैठे हो, मने आज आई ने। मन तो, हैं? बता, मैं के बता तो। कठीने दे रहे हो? हैं? मैं तो देखो, ले, रुको अंकल जी, 1 मिनट। हाँ, बोलो। लेकिन जीत तो दीक्षी ने भी देशां जा। आखिरी आ जा। आए हो। थोड़ा सा। और के? बीजेपी ने दे रहे हैं भाई वोट। हाँ, हाँ। बीजेपी ने दे रहे हैं वोट साहब। के कह रहे हो? बीजेपी ने दे रहे हैं वोट। अच्छा। बीजेपी यो ऊंट खा जा ना, सांड एक ऊंट है। खाया हो, प्रचार में चाल रहे ऊंट तो। की कहे? ठीक है, सरवण जी का चाल रहे। ये के हाँ। पानी पार ले हो गए? पानी पार ले। हाँ, जने ऊपर ने घेर रहे हो। हाँ, ना, ले नाका कर दिया। ना, ना, कोई दिक्कत को ना। अरे, के लागे तो सरवण ने कहाँ दे रहे हो? सरवण देना, अब कह को के मान दो, बीजेपी फूल दिखे। करो। फूल दिखे मान। बाबा राम राम। राम राम है। के नाम है? ओम प्रकाश। के लागे है थारे ग्यांग्यासर गांव में कितनो काम हुए विधायक के कार्यकाल में? ठीक कोनी बात, देख लियो, तेरे सामने पड़्यो। अच्छा। बठीने हाँ, वो कादो दिख रह्यो है अभी ना। दिख रह्यो है ना? हाँ। के लागे है, इबका गांव में के माहौल है? माहौल तो वाकई बता सका जनता को। तो बीजेपी हूँ सरवण चौधरी टिकट लायो है, हाँ। कांग्रेस हूँ हाकम अली है, जेजेपी हूँ नंद किशोर महरियो लेके आयो है, कुण से की टक्कर रहेगी? बराबर सी बा। कुण सो, कोई सो तो पलड़ो भारी होगो। अब देखो कौन सा जनता जनार्दन है कि वो पलड़ो भारी हुआ है। तो गहलोत की जो स्कीम है, कांग्रेस को कोनी आवे है। कांग्रेस को कोनी आवे? ना, ना, और उससे फतेहपुर में या गांव में? मेरे सो फतेहपुर में कोनी आवे। तो फतेहपुर में कौन सो आसिफ गए? म्हारी पेंशन तो रोक दी बुढ़ा की। कौन सी? वृद्धाश्रम पेंशन लेवा कोनी ली। तो 1000 रुपया तो दे रही है ना गहलोत? कितना दे रही है? 3 महीना होगा। अच्छा, 3 महीना में कोनी आ रही है? बस फ्री में बांट दिया मोबाइल। 4 महीना में कोनी आ रही। अच्छा। बंसी मोबाइल बांट दिया। कौन कह्यो? मैं कह रहा, दूसरो कौन कहे? हैं। जगह भुगत भोगी भाई कहेगा। अच्छा। तो कौन दे, कौन दे तो? तो के लागे, मुख्यमंत्री कौन सो ठीक लागे? मुख्यमंत्री तो आप जनता जनार्दन है, कौन कह सका? बीजेपी वाला बढ़िया लागे, कांग्रेस, थाने कौन सो ठीक लागे? मान तो बीजेपी को बढ़िया लागे। तो बीजेपी में के लागे, सरवण को है के कोई प्रभाव? हाँ, कौन कह सका? कया? तो वोट म्हारे गांव में तो अभी की है, सरवण की। बीजेपी की? सरवण की है के? हाँ। अच्छा, चलो बढ़िया है। अच्छा, एक चीज और बताओ, तो बीजेपी जाट दो खड़ा हो रहा है, तो वोट कटेगा कोन्या? बस कटी सी, जातिवाद सी तो कटी सी। हाँ, ये। चाहे दो मुसलमान खड़े से भाई कट सी। अच्छा। हिंदू में एकता कटे है। कया? बंटवारा तो फ्री। बंटवारा। थाने के लागे अंकल जी? क्यों लागे नहीं सा, खिचड़ी है। खिचड़ी है इबकी बार। और के? तो कौन सो खासी? दो जाट खड़ा होगा, जाट भरमित ही कि किन दां कौन सा ने। हाँ। दो के लेने खड़ा करा, एक ही राख देता जो भी कन चला जाता। और बीजेपी टिकट भी, टिकट हाँ? भी है। के कह रहे हो? अरे सही टिकट कोनी बांटी बा। तो किन चाहिए, किन देणी चाहिए? फतेहपुर कुण सो ठीक हो? फतेहपुर में जका सर्वे कर रहा ना आपका पहली, जका 5 साल से रीझ रहा, बांने तो मिली कोनी। तो कुण सो ठीक हो, नाम बताओ एक। नाम तो के बताओ, मैं पांचवा ने क्वेश्चन कर देता। तो वो भिंडो तो अब निर्दलीय लड़ रहे हो, बताओ है। तो लड़ेगो। के लागे? थाने नहीं मिले तो लड़ोगा निर्दलीय। मने तो म्हारो दादो कहे बेटा चुनाव नहीं लड़नो। तो माने म्हारो दादो और के? हाँ, दादो के की? बोले बेटा चुनाव में ध्यान ना दिए कदे भी। दे रहे उनसे तो। वो तो काम कर रहे हो। थाने के लागे थे बताओ। क्या के लागे बताओ थाने। हाँ। कोई वोट देण के जरब भी कोनी छोड़्या। अच्छा। हाँ। जाट देखेंगे भाई, जाट ने काढां तो जाट ने कठी काढें, दो खड़्या ही, दो नीसरे कोनी। दो क्या कर तो एक बार 13 में काढ्यो जाट ने, के होयो वो जाट कितो काम करे हो? दो क्या कर अब वो करायो हो कि न करायो हो, अब सवाल दो को आगो अब। आधा आधा होगा अब। तो बींका बींके जासी, ईंका ईंके आसी। हाँ। तो अबका रे कुण से को ठीक लागे हमें? हाँ। तीनां में कुण से को ठीक लागे? आगो तो पलड़ो अब के बताऊं, तो मने तो पलड़ो खजको दिखा आगो। के लागे? तो पाछो हाकम ही आसी के? हाकम अब या मिली जुली सरकार है। हाँ? हाकम कोनी आवे। तो? हाकम कोनी आवे। तो कुण सो लेसी फिर? वोट कुण सो लेसी? ये खिचड़ी में तो खिचड़ी में है, दो ले लो, कोई सो महरियो ले लो, चाहे सरवण ले लो, चाहे भिंडो ले लो। भिंडो भी ले लेगो? हाँ, कितना वोट लेगो? लेगो 35-40 हजार तो। भिंडो? हाँ। वो अगरे के? वो ये पक्का ही होसी। थाने के लागे अंकल जी, ले लेगो भिंडो? देखो यार, सौ बातां की बात एक ही है। हाँ, तो बता दो, एक ही बात बता दो अपन। वो कनकटी में एक ही जैसी महरियो। हाँ। एक कत्ता ही कर लियो लाई। की देर जैसी? ए, जब खड़ा ही ने, हाँ। आ कहीं देखो, ए तो ही है, फिरे भूंजेड़ा, क्यों कोनी नानी, ओ कोनी ये भौंर खाई टेम मधु खड़े हो, बाई की बा कहानी होगी सेम। अच्छा। हाँ। तो इनका सरवण कितना लेवोगो? मैं को ओई नीसरेगो, मन ज्यादा बात कोनी करूँ मैं। मैं एक ही बात करूँ, लिख ले लेई और मेरे से मिल लेई। अच्छा। हाँ। ते बताओ, तो मन तो केकर ना मिलन ना बे। ते बताओ, आऊँ पूछ लूंगा। तारा से ना, मन तो कोनी। हाँ, ते बता दो बाबा। मेरो कोनी। हाँ। और शाणो आदमी है हमारा। नहीं, ते बताओ, आऊँ मैं पूछूंगा। पूछ ले, पूछ। चुनाव के बारे में मन कोनी ज्ञान ही कोनी। हाँ। तो क्या है, खेती बाड़ी को बता दो। ताश खेलना ना। बताओ, बताओ भाई, सरकार बीजेपी की आसी। बीजेपी की आसी। फतेहपुर में कौन की सरकार है? कोनी, कोनी। सौदा बाड़े में जाए फिर पड़सी। सौदा बाड़े में सौदो ज्यादा जोर लग जाए। हाँ बाबा। राजस्थान की सरकार बीजेपी की आसी। राजस्थान। पक्की आसी। तो गहलोत को? गहलोत को नाम ही कोनी चोखो लागे। कयां? पेंशन रोक ली जणा के? ना, एक पेंशन ही कोनी। हाँ। सो क्यों रोकेड़ो है? गहलोत के कह रहे हो? गहलोत का आगे हाथ जोड़ां म्हारा। कयां? मन कोनी चोखो लागे। न वो हक मिल लागे। तो फतेहपुर में कुण सो चोखो लागे है? फतेहपुर में सरवण जी बिन पर टिकट मिली है। हाँ। दूसरो नंबर में लियो। हाँ, तो पहलो प्रायोरिटी कुण है? दोनों एक सा ही भी तो मार दिए तो। तो वोट किन दे रहे हो? मन के कहता रहो? वोट तो 5-7 दिन न मालूम पड़ी। हाँ। दोनों का मां कुण सो आगे चाले। चलो, ठीक है। तो जैसा कि आपने देखा इस वक्त में, हाँ, बताओ। देख सुनेगी। हाँ। अब काले इयां की कथा होगी कि कोई कठे को कोनी रियो, न घर को रियो, न कोई घाट को रियो। सीधी सी बात है। हाँ। अब कोई का समझ में कोनी आई करां के। अच्छा। दो जाट आगा, एक ब्राह्मण आगो। अच्छा। और एक वो पहले सु है ही भाई, न्यू है ही। वो तो विधायक है। विधायक है। तो अब करे के, सो घोळ मतोळ होगो, और लोगों का समझ में आ रही कोनी के करां की। अच्छा। और सौ बातां की बात एक ही है कि दिवाली बाद में सोचेगा। दिवाली बाद में कोनी, वो महरियो नीसरसी। कयां निकलसी तो? मको नीसरसी। तो जैसा कि आपने देखा, इस वक्त मैं ग्यांग्यासर गांव में मौजूद हूं। अब ये तो देखना दिलचस्प होगा कि यहाँ पर ये गांव के लोग किसके नाम पर मोहर लगाते हैं। लेकिन आप जुड़े रहिए आरजे टीवी 24 पर, फिर मिलते हैं किसी गांव में, देहात में। तब तक के लिए मुझे दीजिए इजाजत। नमस्कार।